परिवार इहाँ हे, राम किशन के देश। गदहा कतको, गदहा कतको, गदहा कतको तन मन रंगही। रंगही। अरे का कपिला बन पाही रे। बन पाही। अरे कहि देहूँ कहि बात ला ते, अरे दुनिया जर जाही। आज पैसा कौड़ी सबो ले सस्ता। सबो ले सस्ता। अरे भज ले झारा झार गा। झार गा। अरे पैसा कौड़ी सबो ले सस्ता। सस्ता। अरे भज ले झारा झार गा। अरे चोला बर सुघर हे रस्ता, राम नाम हे सार। दू अक्षर के नाव पड़े हे। अरे रायो म कहिथे गा, करो भजन कलयुग में, अरे दुख अउ सुख ला सहिके गा। सहिके गा। अरे बिरथा नी होय हरि भजन, अरे माया के धलक रहिथे गा। अजी तुलसीदास ने, दाऊ जी। हाँ भैया। तुलसी तुलसी सब कहे। जी। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन की घास। हाँ। हो गई कृपा राम के। तो फिर बन गए तुलसीदास। हुलसी ना होती तो तुलसी ना होता। क्या बात है। हुलसी ना होती तो तुलसी ना होता, रत्नावली ना होती तो रामचरित मानस की रचना ही कहाँ होती भैया। तुलसीदास ने लिखा रामायण, कलयुग के आधार। ते कहाँ गे रहे हो? कहाँ जाबे बे भैया, मैं खेत गे रहे हूँ। खेत गे रहे? हाँ। खैर, वहू जरूरी छे, लेकिन काम अइसे अचानक आथे, तो तेला तेह नी जानथा, तेल मैं नी जानव, मैं जानथो, तेल ते नी जानथ। कइसे करबे बाबू भैया, सबो काम ला निपटाए बर पड़थे। अपन घर में हम तीन परिवार हन। का होगे ते? भाई बोलेंव, ते रायपुर में पढ़त हस बाबू, हाँ। बहुत दिन होगे ते उहिचे हस। गांव में हमर 2 दिन के रामायण के सम्मेलन होथे, रामायण सुन लेबे, अउ बिहान दिन मड़ई हे, मड़ई घला देख लेबे। अरे लइका आइस नहीं हे। अब मोला टाइमे नहीं हे, टाइमे नहीं हे कहाथे। अरे तो का पढ़ाई आता है, टाइम नहीं हे तेला। अउ अभी फोन करे हे अपन हा, भैया रामायण में बलाय त मैं नहीं आ पाया, तो आज मैं आत हूँ मोला। आज आथे वो? हाँ। ये देखिए। तो मोला लाने बर जात हो, अउ ते हा घर में ओकर के व्यवस्था कर। मत कर बाबू भैया, मैं ओकर सुंदर कनी खाना बना के तैयारी करत हूँ। है ना? तो मैं जात हूँ, ओला रोड में जात हूँ लाए बर। हाँ, जा, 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 जा। ठीक है, बच्चा। दिल खो गया तो क्या करूं? खो गया तो क्या करूं? हो गया तो। बिगड़ गे हे का? कइसे गा? त कइसे तोर मोबाइल में लगाथों ते बिजी हे, बिजी हे कथे। भैया, जब रायपुर से निकलेंव ना, त मोर दोस्त फोन लगाय रिहिसे कि दी गांव पहुंचिस कि नहीं, अइसे करके। वो तोर दोस्त हा? हाँ। वो टूरी जाथे टूरा हो। भैया, वो लड़का हरे जी। एक लड़का हो चाहे लड़की, मोबाइल तहूँ रखे हस, मोबाइल महूँ रखे हँव। हाँ। पर मोबाइल में ज्यादा काकरो सन बात मत करे करो। काबर? अरे मोबाइल में ज्यादा बात करबे त ओमे बिल भरे पड़थे। अच्छा। अउ भैया सन गोठियाना हे त दिल लगाय ल पड़थे। सही बात हे भैया, मोबाइल में बात करबे त बिल भराय ल पड़थे, अउ बड़े भाई सन बात करे हे त दिल लगाय ल पड़थे। बड़ जान होगे तोला देखत हँव, चल, चल। चल ना, माहौल भाभी माल देखना हे भाई। दिल खो गया तो क्या करें? छोटू। भाभी। ये तो सुंदर कले पानी देथँव, पैर छूथँव बाबू। ए भाभी। का हो गया? ए का करत हस? ये तो पानी देके मैं पैर छूवत हँव नहीं। ए भाभी, का? ते मोर माँ के समान हवस भाई, ते मोर पाँव मत छुए कर। नहीं बाबू, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे, भाभी मन देवर मन के पैर छूथन या। ए भाभी, हाँ। ये दुनिया वाले मन अपन भाभी मन पाँव छुआत होही भाई, लेकिन ते मोर पाँव मत छुए कर। सब बढ़िया बेटा? सब बढ़िया हे भाई। अच्छा चलत हे। हाँ। पर देख बाबू, दूर दराज से भूखे प्यासे तो शहर से आत हँव। सही में मोला भूख लगत भाभी। भूख लगे ना, मैं तोर बर खाना बनाथँव, तोर भैया से मैं तोर बात करावा। ले ठीक हे भाभी। हे महाराज, अभी तुमन देवर भौजी गोठियात हो, कतका मोला अच्छा लगत हे, अउ मोर छाती हर चौड़ा होय बर लगत हे। काबर? ओकरे सेती हम हर साल अपन गांव में दू दिवसीय, एक दिवसीय रामचरित मानस करत हन। हाँ भैया। काबर करत हन? हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण। रामायण। हर घर में, हर परिवार में संस्कार होना जरूरी हे। जरूरी हे भैया। हर इंसान के आदत व्यवहार अच्छा रहना जरूरी हे। काबर से संस्कार से आदमी के व्यवहार वातावरण बहुत अच्छा रथे। हाँ भैया। है ना? ते हस रायपुर में, तोर बर पैसा भेजत रहेंव, पूर्ति होइस नहीं? भैया, ते जितना भी पैसा भेजेस ना, वो पूरा मोर पढ़ाई में लगे भैया। अच्छा, पढ़ाई अउ का बाँचे हे? भैया, मात्र एक कोर्स बचे हे, एक साल इंतजार करना हे भैया। एक कोर्स बाँचे हे? हाँ भैया। देवराज, आज तोला छोटे के ले बड़े कर करके पढ़ा डरेंव, तोर एक कोर्स बाँचे हे ना, वो कोर्स ल ते जतका जल्दी पूर्ति करना हे, ओतका जल्दी कोर्स ल पूरी ठीक हे ना भैया। है ना? हाँ। अउ मैं जात हँव धमतरी, कहीं लायक हे त बता तो। भैया, ये सब बात तो अच्छा हे जी, लेकिन मोर एक ठन बात रहिस भैया। बोल गा। भाई, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं हे पूछइया। हेमराज, इही बात ला बोलही कि आज मैं तोला अतका पढ़ात लिखात हँव, अभी रायपुर ले आके बोल दे, भैया, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं हे पूछइया। ते गुस्सा वाला बात नोहे ना जी। अरे भाई, ये बात ला नहीं समझ सकत हस, त भाभी माँ ला जाके ते पूछ ले भाई। उदे खड़े हे। बाबू भैया, एमे नाराज होय के कोनो बात नहीं हे। बाबू का ते बात नहीं समझे हो? हाँ। वो हा, हमला शादी करे बर कहाथे। शादी? हाँ। अरे, मैं कइसे उल्टा नाराज कर परेंव का? नाराज करे के बात नहीं हे बाबू भैया, लइका संस्कारी हे, पढ़ लिख के होशियार होगे, सभ्यता से बोलत हे। हम हा पढ़ई लिखाई में ध्यान दे हन। हाँ, हम सोचत रहेन पढ़ लिख के अपन पैर में खड़ा हो जाही, ओकर भविष्य बन जाही, ओकर बाद में शादी करबो कहिके। शादी करे बर कहाथे, जाके पूछ तो ले। जब वो स्वयं शादी करे बर तैयार हे ना, तो हम चट मंगनी पट बिहाव, हमू शादी करे बर तैयार हन। तैयार हे यार। ए हेमराज। हाँ भैया। तोर बात ला मैं नाराज करत रहेंव, पर मैं तोर बात में खुश हँव। अभी ते बोले अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं हे पूछइया। हाँ भैया। त ते पढ़त पढ़त कोनो का टूरी पूछे हस का? भैया, ते कइसे बात करथस जी? अरे, जे दिन मोर लड़की पसंद आ जाही, मैं तोला दिखा दूँ, ते ओकर साथ मोर शादी कर देबे। अरे, देख भैया, मोर कहने का मतलब ये हे, मोला कपड़ा कांच के देने वाला होना, खाना बना के देने वाला होना, मोर साथ चलने वाला होना, लेकिन शादी नहीं होना। ए, आधा ल सुनथस, आधा ल गंवाथस का? अइसे कस बाबू भैया, अइसे शादी करके घर में बहू लाबो, तेन तो सबो काम ला करही का? त तोरे चक्कर में आके त महूँ कहत हँव अइसने। हैं? त वो अइसन नहीं कहत हे। नहीं कहत हे? त एक बात हे बाबू भैया, कोनो में ते नौकर खोज के ले आते का? नौकर? हाँ। अतिक अंतर? अइसे नौकर लाबे त सबो काम ला कर सकथे साथ में रह के। हाँ भैया। मोर संग में रेंगइया होना, हाँ। कपड़ा कचइया होना, हाँ भैया। बातचीत करइया होना, पर शादी नहीं होना। त का तोला नौकर होना? ये दे भैया, अभी ते मोर बात ला पकड़ेस। देख भैया, रायपुर में भी रथों, वहाँ भी अकेला रथों, गाँव में भी रथों, यहाँ भी मोर कोई दोस्त नहीं हे। एकर सेती मोला नौकर चाहिए भैया। है ना, अइसे तोरो सोच अच्छा हे, हमरो आठ बाहर थोड़ा बाढ़ गे हे, तो हमन ला कमाए बर थोड़ा तकलीफ होथे। सहूलियत हो जाही। है ना? तो मैं जात हों, नौकर मिल जाही ते प्रयास करत हों, अउ तुमन घर में रहो। पर देख, जाए बर जात हस नहीं, पर देख सुन के लाबे। तो नो हे। एक काम कर ना ता, तिही जा, हमन देखत हन। काबर इतना जल्दी भड़कथस भैया? भाभी माँ के कहने के मतलब ये हे कि गांव देहात में कई चोर चिल्हाट निकलथे, तोर देख सुन के लाबे। लाबे, ये दे। तो जहूं ते देख के लेने होत के चोर टमार के लाहूं। ले ठीक हे भैया। अच्छा, बे मिली तभी आने वाला। विश्वास नहीं कर, बोल ठीक नहीं लगे। अरे राहत यार, ये कोन हरे? ये कोंदा लड़का कइसे लगथे? काय गा? राहत बजाबो? एमन तो नहीं बजान कथे। एमन नहीं बजान कथे। अरे बजा, अरे बजा न मार डर। अउ वो पूतना नानी, त ते मोर में कार झापत हो तो? हाँ? तो बहुत बने कहत हो। अरे रोगहा कहिले, किरहा कहिले, अउ वो दाई, मैं तोर सन नी लागत हँव मोर बहिनी। हैं? जा फूल दाई उही जा। नी फूटे हे? मैं उड़ाई, उड़ाई। हाँ? हाँ, ये हुए। दबाई के धरथे। ये हुआ, हुआ। ये बाई, ये भोया। तेहा टूरा जात हस। हाँ? तोला कोई भी पूछ ले, तोला टूरी जाते कही। अरे। काबर, ये सफा टूरी मन के ला ते बउरत हस। अरे टूरा बरोबर दिखथे त का कनी टूरा कथिन। अरे वाह, वाह। खैर ते टूरा जात हस, लड़का जात हस, खैर कोई बात नहीं। पर जइसे हम बोलत हन तइसे ते बोल ना गा। ए यार, ये, पले ले, पले ले, बिगी, बिगी, पले ले, ये। बिगी, बिगी, पले ले, ले। त तोला बोला नहीं सकत गा? वइसन में ते कोंदा हस का जी? ये कोंदा लेड़गा मन ना बड़ा बेइज्जत होथे। बाबू रे, ते हस कोंदा। एक जे कोंदा ते हस ना, तोर पूर्व जनम के कमाई हे बाबू, ते हस कोंदा, है ना? पर अच्छा इंसान ला कोंदा ल कोंदा कहना, खोरवा ल खोरवा कहना, ये अच्छा बात नहीं हे। ओकर से तोर नाम बता देन गा। हाँ, नाम बता जी, नाम लेबो। ये भैया, ये, यामे यो, यो, यामे ये, ये, यामे ये, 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 वो, या, या, या। ए हाँ, तोर नाम हे, ए भैंसी मूतल हा। अउ ते ये एको खन उपकेच नहीं हे, अउ ते लिख के बताथस, तोर खेते समझ जही। हाँ, ये, हाँ, ये, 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 भैया, ये, या, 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 या। अरे, मैं तोर नाम पूछत हों रे, बेंदरा रखवार। नाम ला बताती ते बंदूक बरोबर तानथे। अरे यार, हाँ? ये, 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 ये। एला नाम पूछथों, लिख के बताथे, समझ नहीं आय, बंदूक बरोबर तानथे, समझ नहीं आय, केते करके बड़ जान चाकू परे रहिस, तेला नाक में आके रेंगाथे, अउ वो नाम बताथे, पर मैं नाम ला समझ नहीं पात हों। हाँ, अभी शायद दू दिन के रामचरित मानस में सुने, मोला सुने बर मिलिस, त मोर शायद ख्याल आथे, सूर्पनखा के नाक ला लक्ष्मण ह काटे हे। एकर नाम लक्ष्मण होही का? तोर नाम लक्ष्मण हे का जी? पाय रे पाय। रे, रे, रे। देख बाबू, तोर नाम ह बहुत सुंदर हे। एक झन लक्ष्मण ह भगवान राम ला पा दिस। अउ ये हा, ओ मोला या, या, या। मैं ते ह मोला पा देस। है ना? पर बात तो सब ठीके हे बाबू। ये बता, तेहा कोन गांव रथस? हाँ? कोन गांव? अब भैया। वह बादर में? हाँ? बड़, अब भैया। बड़ दूर कथस का रे? हाँ। मने शुद्ध एकात कन बोले कर ना। का बुता करथस? का बुता? मैं ये, आई, उई, उई। हाँ। ये। अब जइसने तोर सकल, तइसने अकल, डबल रोटी बेचथस, पौवा पानी सकेलथस। बाबू रे, ते कतिक दिन ले पौवा पानी चक्कर में रबे, मोला एक चीज के जरूरत रहिसे, अगर ते जानत हे ते बता। तोर सोर में का झन नौकर हे का? नौकर खोजत गा, नौकर लगा। मैं आया हूँ, हाँ? मैं आया हूँ। ये लगबे? हाँ, मैं आया हूँ। तोला लगाही त खुदे पागल हो जाही। अरे भैया, किसानी काम करई हो ना जी? अरे? हाँ, कौन? या, पुआ, ये। रोपा लगाथस का रे? हाँ। ये काकर में गे रिहिस ओ यार? ये। दादा, बड़ा सबेच ल कस के कइसे कहाँ-कहाँ सीख गे हस रे? मैं तोला जानबे नहीं करत हों कहाँ तू। अरे राहत। देख गा, एला कोंदा च कबो, हैं? पर कोंदा कर अक्कल कतिक हे, किसानी काम के बारे में जानथे, बइला भैंसा के जतन रतन करे बर जानथे। समझ? ये बया। बइला के सींग कथस ते बइला ल कथस? ये बया, ये बया, ये। बइठ जे थका का रे? हाँ, बया ये। हाँ। मैं आयो, मैं आयो, आयो। हाँ। तोर आवाज सुन के आवाज। अब ये डहर मैं घात कहूँ ना, त ते टिंग ले उठबे। कोंदा, सबोच काम तोला बने आथे बाबू रे, पर तोला खाना बनाय ल आथे? खाय बनही बनाय बा। खाना बनही जरूर। कहीं व्यवस्था हे का रे? अरे तो मैं तो अइसा ला नी चाहूँ। आ व्यवस्था करत हस रे कोंदा। गरीब आदमी। अतिक के चाह ल पी डार। पूरा पब्लिक ला देबे। गाँव वाले के पैसा तोरे रे। हाँ? रबरी बना के फिर आज का। तो चूल्हा चकरा जाथे ना, चूल्हा चकरा जाथे। ये दे। पाछू डहर कहीं टेकाना रे। कोई रही त रही। या या बाबा, जल्दी बना। या या बाबा, या या बाबा, गुदू गुदू पोक पोक। वाह। या हे। इरे, इरे। या या बा, या या। चूल्हा करार मन ओदर जही रे। या हे, हे, हे। फिर माटी नहीं मिली। ए, माटी नहीं। अरे बहुत ये ठंडा नहीं लगत हे रे। हाँ? तो सरपंच ला बोल के गैस सिलेंडर नहीं मंगवा लेते? अरे, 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 अरे। हाँ? अरे, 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 अरे। ये, ये, अरे, ये। हाँ, ये, ये, वो, ये। जल्दी तोरे। ये, ये, ये। खब ले, जल्दी भपका तहने, जल्दी खब ले चाह बनही, तहन भागबो, है नी? चल जाबो। खाना बना ल आथे त नहीं आके तो। चरचरई से रे। एल हटा। कोंदा, ए नौकर लगहूं कथस, मैं लगा लूहूं, पर ते पर घर के लइका अस। सच बोलो, खुश रहो, सौदा कर लो, वो अच्छा ठीक रथे। के पैसा लेबे? बे, ये, पया, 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 ये। पेट भर खाना, तन भर कपड़ा। हाँ। कोंदा, ये। चल पाँव छी, पाँव छी मैं तोला नौकर लगा दे रहे हूँ। अउ जिंदगी भर हमर घबे, तोर भविष्य ल बनाए के जवाबदारी मोर रही। चल, चल वो। चल तो। चल रे सांवरिया। ए, सुन तो। आई आगे बाबू भैया। अरे भगवान बर मिलिस घला वो। आई लाड़ा नौकर वो। हो। आई तो लक्ष्मण। लक्ष्मण ना हे? ये दई। या पानी दे। आते लइका काम में लग गे, बड़ समझदार लगथे। ये गा, ए लक्ष्मण। ए बाबू, सुनथस गा? ये देखो। ये काबर मारथस रे? आय बाप रे। अरे रहि रे। ये हा, मनखे त जानवर हे वो, कौआ पीला सन दिखथे। त एकर बर कार भीड़ जाथस ते रे। ए, ये बड़ा, हाँ? ये मैं, अरे, हाय, हाय। हाँ। अरे, ए बहरत रहिते ते काबर? ते तोला दुनिया में ए बने मनखे नहीं मिलिस का भाई, हाँ, भूत ल धर के घर में ले लाने सो। अरे, पहले मोर बात ल सुन ले लेन भाई। ए हे कोंदा, बोल सके नहीं, इशारा के माध्यम से सब काम ल जानथे। तो मोला भरोसा हे कि हर काम ल कर डारही, तोला विश्वास नहीं हे। कोंदा, ये कोन जानथस? ये हमर इहाँ तोर माँ ए। हमर इहाँ। ओ, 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 ई। तोर माँ कथों रे। हव। ये, ये, ये। दुनों झनन गा। ओ, या, या, you, you, you. आई, वइसे लइका हवा? माया, माया, ये पो, पो, पो। अरे, वइसन सेटिंग वाले नो हे रे। भैया, भैया, भैया। बर बिहाव करके लाहन। ये, ये भैया, ये यार, ये बोई हे, ये बोई हे। तो वइसने तो खाथे घला। अरे, बाबा। ए नहीं। चल। तारीख से तइसे लगथे लइका हो। ते पानी दे जा। ये गा। कनी गोठियास बाबू। तोर जुबान नहीं दिस तोला। पर तैं मोर घर में आके तैं फिकर मत कर। मोर घर में कोनो चीज के कमी नहीं हे। गाड़ी हवे, फोन हवे, सब चीज हवे। मैं तोला अनजान में कहि पाएंव, हाँ? तैं नाराज मत करबे ना। हव रे। हाँ, के नहीं तो, ये तो पानी दे जा, गोड़ धो ले जा। गरम ला दे हाथ दे, ठंडा ल वो। ठंडा हे दाई। तो ते ठंडा दिन में होते, ठंडा ल देथस। या कइसे झटका मारथे हो? वहाँ दे, ठंडा पानी दे हाथ, यहाँ दे टुरा के अंगरी हे तो टिंग टिंग करत हे। ये दवाई लगाबो। गर्मी चढ़ा विश्राम तेल ला। हाँ, गुदु गुदु पोक पोक। काय ला कथे गुदु गुदु पोक पोक हो? विश्राम, वो झंडू बाम कथत रे। अरे, खैर, ओकरो व्यवस्था चलते घर में रह। हेमराज कहाँ हे वो? घर में हवे ना? ए हेमराज। हाँ भैया। ते कहे नौकर, नौकर मिल गे, नौकर ला दे, नौकर से मिल। ते नौकर ला ले भैया, त कहाँ हे जी? अरे अपन हमर घर में जी। अइसे का? हाँ। त ओकर नाम का हे भैया? लक्ष्मण। लक्ष्मण? हौ। ले देखे, मैं बोला भैया ला, भैया बोला नौकर चाहिए जी करके, तुरंत लान के बढ़ा दिस। लेकिन वो आदमी हे, हे कहाँ? अरे वो भाई लक्ष्मण, जय भैया, हेलो, जय, ये भैया, जय। बे, बे, भैया बचा रे बे। तोला कहीं दांतिया वातिया चाबे हे का रे? कइसे? वो काला लुका छो देव। कइसे, कइसे अगिया घाव हो गे, कइसे करथस रे? आई होए। कहीं ना? आई होए। तो धरे तेरे छोटा। आई होए। ओ काय वो? आई होए। वो मोबाइल देख। ये, वो आई है। त एकर बर कार भड़कथस। आया, ये भैया, मैं, आयो, आयो, अमा। रहा तो, कार भड़क गे थस। ये भैया, मैं, आयो, आयो, ये, आयो, ये, माऊ ये। अच्छा, ते इमरजेंसी काकरो से बात करत रहे। हाँ। ये आके बिगाड़ दिस। ये पाया। चुप, ये पागल बोला, पागल बोला। तो जेकर साथे मोबाइल में बात करत रहे, ते कइसा तोर रिश्ता में का आएगा? कइसा रिलेशन के? हाँ? ए भैया। काय रे? ए मो, you, you, you. त तुहरो मन के सेटिंग हे रे? या मो, you, you, you. कस रे कोंदा, तोर बात ला समझे बर हमला बड़ महंगा पड़थे। हाँ। अब वो तोर बात ला समझ जथे। ओ, ये, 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 ये। त वहू कोंदी हे का रे? हाँ। ओ, ये, ये। मोबाइल दे, सत्यानाश कर देबे। पापा ओकर छोटे भाई हे। ए, हाँ। इंगू, इंगू। नी कहा रे डिंगू। पापा। ये हुंगू हे। ए, ढंग से तो पाँव परन सीख रे। धीरे धीरे सुधरही, ए हरे नौकर। ए ह नौकर हरे? हाँ। का भैया, महूँ तोला नौकर मंगायो। अइसे आदमी धर के लास, देख ना, वहाँ दे काकरो मसान पीला बरोबर। हेमराज, ते पढ़े जरूर हस, पर कढ़े नहीं हस। आज दुनिया में घूम के देख ले, जेकर करा सकल हे, ओकर करा अकल नहीं हे, अउ जेकर करा अकल हे, ओकर करा सकल नहीं हे। अइसे भगवान ह बना हे बाबू, हे ना? ये हे जरूर कोंदा, लेकिन इशारा के माध्यम से हर काम ला जानथे, एकर सेती लगा के लाहूं। अब तुम दोनों झन रहू ये घर में, हम मन जाथन। टोकन हे धान के। धान बेचे बर हवे। धान बेचे बर जात हो? हाँ। देखो, जाए बर तो जात हो, फेर पहली ओला समझाओ, ओकर बाद ही जाहू। हाँ। कइसे हे? ए कोंदा। बताओ। हमन गाँव जात हन, हाँ? हाँ। अरे तोला नहीं जाना हे, तुम छोटू शर्मा घर में रहो, हमन जाबो गाँव। हाँ। अरे संग नहीं धरे ना का? वो छोटे बच्चा काम थे, सज्ञान हो गए तो संग धरता। हाँ, मैं वो आयो, आयो, आयो। है ना, एक काम करबे, तेहा गांव देहात के बारे में जानथस, वो शहर में पढ़ लिख के सुखियार हे। ये इंगू, हाँ। इंगू, हाँ। कोई हे ना, आन मत देबे, ना घर के चीज ला जान मत देबे। हाँ। अही जाही ना, दई देना रे। दई। हमर घर में कोनो मनखे मत आए बाहर के। हाँ, तीन छत संभाल के रखबे। हम जल्दी जात हन बाबू। ये, पेला ले ले, पेला ले ले। का कथे वो? पेरा ला ले ले कथे वो। पेरा बोला, आ तो जई चल जाबो। का यार, मैं बोले भैया ला, भैया बोले नौकर छे जी अइसे करके। अरे अइसे आदमी धर के ला हे, न तो वो सुन सके, न तो बोल सके, कइसे रहूं मैं ओकर साथ में कथों? अरे कोंदा, रे, ए कोंदा, एती आ, एती आ। ए, ढंग से तो रेंग रे। जा, कुर्सी लाबे, कुर्सी। कुर्सी, कुर्सी। हाँ रे, उदरी वाले, कुर्सी लाबे जा। जा देख रे खड्डा। ये भैया, ये हुई है, ये हुई, ये हुई, ये हुई है। का? यार, वो यार। सिगरेट, सिगरेट लाहूं। अउ कहीं कुछ? हाँ, या, या। राजश्री लाहूं। हाँ, या, या। अउ कहीं कुछ लगही सरकार? हाँ, या, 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 या। रे! वाह रे होशियार चंद, ये कुर्सी का तोरे मंगा हमें पागल। चल बैठ, चल बैठ, बैठ, बैठ। आयो। बैठ नीचे। ढंग से तो बैठ रे। माँ कसम, ये आदमी हलाकान करके रख दिही, मोला पागल कर दिही। वाह, त बैठे के ओकर मतलब मोर सर में चढ़ जाबे का रे? बैठ। तार की दूं, काल पिता जी बता दे तू। वाह, वाह, अब मुंह फूल के फूल हा खेले ना। मोर संग नी गोठियास, खिड्डी हो गेस रे। हम तो काली मेला जाबो रामा। वाह, वाह, वाह। मेला जाए के नाम से सट लागिस। आता, आता, तो बैठ तो, बैठ तो, बैठ तो, बैठ तो भाई। देख ना, ये तो सुबह के टाइम हरे, एकदम ज्यादा ठंडी लगत हे, है नी? ते एक काम कर ना, अंदर में जा अउ चाय बना के ला भी, चाय। चाय, चाय, चाय। अबे यार। रे, गाली देथस का रे? ए, आय, आय, ये। चाय नहीं? आय। का? ये, ये। हाँ। ये पया ये। पैसा? पया ये। हाँ। मैं आयो, आई। हाँ। या ये, औवा। माया ये। ए, ए, ए। वाह रे कोंदा, वाह, वाह, वाह। का कहाथे देख, भैया घर में दुए झन हवन, 200 रुपया दे, मैं जाथों भट्टी, उहाँ लाना खंबा निकाल। रे! हमर घर दारू के नाम मतलब नहीं, तोला भैया तुरंत घर से बाहर निकाल दिही, बता तू। चल जा, चाय बना के लाबे जा। अरे यार, आ, आ, ये, ए भैया, ये, ये, अरे। ये, ये। एला धर के मैं हम पानी भर जाहूँ। बड़ा पागल आदमी हे सर। बया पाया यानी। अरे तो ये सब काम करही कि मैं तोला मंगा हों रे। अबे यार। अरे यार, का बोलथस? मोला कुछ समझ में नहीं आय। ये भैया, का? ये, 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 या, या। अच्छा, मतलब चाय बनाना है तो दूध चाहिए। अरे कोंदा, ये तो सुबह के टाइम होगे भाई, अउ दूध बेचे ये मन आत होही। काम कर, ए पैसा पकड़, ए पैसा पकड़, अउ चल जा, ए डहर ले से आबे, ओ, दूध बेचे ये मन ए डहर ले आत होही, अउ ये गली डहर ले रहिसे, जल्दी आबे रे। आई दूध ले लिया, दूध। आई ले लीजिए दूधिया। आई ले मौसी, दूध ले लेबो। आई ये काका। काय नोनी? आई ले दूध ले लेगा।